सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। और वीडियो के मैटर बा पावर स्टार पवन सिंह के गाना कमरिया पतरे पतरे जोना का टीजर आई बा। और दूसर का मैटर बा यामिनी सिंह के लाइव। जी हाँ, आप लोग जानत नहीं जा कि काले खेसारी भैया के गाना आई रहे दढ़िया बढ़िया लागेला। तो आपसे आग्रह करते कि वीडियो के आप लोग पूरा देखब जा। पहले बात कर लिया कमरिया पतरे पतरे के जोना टीजर आई बा। और टीजर आवते ही एकदम बेचैनी बढ़ा दिले बा। जी हाँ, आप लोग जानत नहीं जाए गाना आवे के पहले ही विवाद में रह चुकल बा। ये आवे के पहले ही सुपर डुपर हिट हो गई बा। एक गाना के छोटा सा क्लिप वायरल हो रहे जो ना क्लिप के देख के ना जाने भोजपुरी के कितना सिंगर लोग गावे के कोशिश कइल और दूगो तो सक्सेस भी हो गलन। आप लोग जानत नहीं जा। एक बार पवन सिंह कहले रहन कि हमारा लकीर पर रेंगबा सो जोना में अक्षरा सिंह के सबसे ज्यादा बुरा लागल रहे। आज अक्षरा सिंह पर सूत के रेंग तरी। बाकी पहला बार आज के भोजपुरी के कोनो गाना देखे के मिली जोना में सुपरस्टार के डबल लुक दिखावल गइल बा। पहिलका लुक जो चश्मा और दाढ़ी वाला बा भाई साहब बड़ी खतरनाक लगता। और दूसर का लुक जो पवन सिंह के बिना दाढ़ी वाला बा जो मुझ पे ताव फेरते दिखावल गइल बा। और एक गाना में आपके फाइट सीन भी देखे के मिली। आप लोग जानत नहीं जा कि कल खेसारी भैया के एक गाना ही रहे दढ़िया बढ़िया लागेला जो अइला के 10-12 घंटा बाद म्यूजिक सेक्शन में ट्रेंड कर लागल। अभी देख के एमे काम कैले वाली यामिनी सिंह एकदम उतावला हो गई कि भोजपुरी में पहला बार ऐसा कोनो गाना आइल बा जोन ट्रेंड करे लागल। और ठंडा पड़ल मौसम में चलो थोड़ा सा आग लगाओ कि गाना 1 नंबर पर चल जाओ। और लाइव आ गई और लाइव में आगे कहत रही कि जोन गाना 1 नंबर पर ट्रेंड करता यानी पुदीना 2.0 वो डिजर्व नहीं करत 1 नंबर लाइक। और ये दढ़िया बढ़िया लगे के आप लोग 1 नंबर पर पहुंचाई जा। और एक चीज और कहले बाड़ी कि फ्रिज में रखल खाना भी खराब हो जाला। ना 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 ना, हम कुछ बढ़िया से कहते नहीं। उ का कहले बड़ी पहले सुन ली। या फर्स्ट नंबर पे लेकर आओ। अभी फ्रिज में रखा पुराना खाना भी हटाया जाता है। नया खाना खाओ, नया नया खाना खाओ, पुराना हटाओ। आप सुना नहीं हा कि जरा बोले नहीं खियावत कि हमारा बोले के काबा एक बार और लाइव है रही तो हमरा में इंसान में 4 हाली कहले 5 हाली में इनका समझ में ही रहे कि हमारा में और जानवर में कहे के बा। वैसे ही आप ये बात के मतलब निकाली कि पुराना खाना मतलब का होला हो। एक बार कहले रहतू कि फ्रिज में रखल खाना भी खराब हो जाला तो थोड़ा समझ में भी आई। लेकिन ये का कहल चाहत रही ये थोड़ा भी समझ में नहीं आवत। बाकी आई रही खाली आग लगावे खतीरा पवन सिंह के टारगेट करे खतरा कि पवन सिंह के टारगेट करब तो खेसारी भैया के फैन जाके खूब दबा के गाना सुनी लोग और 1 नंबर पर पहुंचा दी लोग। थोड़ा सा सोच समझ ले रहतू कि जब पुदीना 2.0 आयल रहे तो बहुत बड़ा कंट्रोवर्सी में फसल रहे। ओकरा बावजूद भी 2.5 घंटा में म्यूजिक सेक्शन में और नाउ पेज पर 1 नंबर पर ट्रेंड करे लागल। और तू बात कर तू डिजर्व के का डिजर्व करता तू लाइव आके बतेबू भोजपुरी के दर्शक के। भोजपुरी के दर्शक कोनो पवन सिंह के रिश्तेदार तो हवन ना ही खेसारी भैया के रिश्तेदार हवन। जोन कंटेंट अच्छा रही वो खुद बता दी कि हम डिजर्व करतनी। और वो जहां पहुंचे के बा वो जब पहुंच जाई तारा लाइव आके आग लगेला से कुछ होके वाला बाना। बाकी आप लोग के वीडियो कैसा लागल हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। और बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथ जुड़ जाई जा। और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा।